हरिभक्त पारायण संजय महाराज ओर गुरुपूजा वेवाळ छ। मार एक विनंती छ की गामेवाळेन दी शब्द तरी आता आताणी सांभळणो, भगवानेर बोल श्रवण करणो, ई अपेक्षा छ। लगे हात कार्यक्रमेन सुरुवात। बोल सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। तोन हाक मारू बरोसाळ ओ चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ति। वाह। ओ आदिमायान मच कोनी। संत सेवालाल महाराज सुद्धा धावा कीदो। हा वा। से ऋषी मुनी जपी तपी साधु संत धावा करच। जरूर। आपण सुद्धा दी शब्देरे माई धावा कीदे। हा। आपण सेवादास महाराजन देखे कोनी आशिष भाई। हावनी। आपण, वा, सेवादास महाराजन देखे कोनी। हा। पच ओर अवतार आपण रामराव बापून देखे। वा। ओन दी शब्देरे माई धावा करूचू। हा। अरे ओरे नंतर एकांदी भजन बोलताणी कार्यक्रम आता थांबेवाळ छा। वा, वा। करताणी केर छ। रामराया तार मूर्ती देखे, सद्गुरुनाथ महाराज की जय। रामराया तार मूर्ती देखे, तारे चरण रमान धोके। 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 बाप परसु तार पुतळा रे याडी। वा, वा, वा। भक्तिवान गोरे घर जलमो नावाडी। ए, हा, हा। खोल आंखिया मला दे। बाप परसु तार पुतळा रे याडी। अरे भाई भाई। भक्तिवान गोरे घर जलमो नावाडी। ए, हा, हा। खोल आंखिया मला देखे। बाप परसु, हा, पुतळा रे याडी। वा, वा, वा। आसो हीरा जलमेन लाई। हावनी। जते ताणू चांद सूरज छ। वत्ता ओर नाम अंबर। ओरो नाम अंबर छ। वा। पण अमर नाम कमाय सारू। हा, वा। काहीतरी संजू बापून आपण कीर्ती करणू लागी। जरूर। आपण आपणेन काहीतरी, हा, कीर्ती करणू लागिय, जना, जरूर, जगेरे माई नाम वेजाय। वा, वा, वा। जते ताणू चांदा सूर्या छ, हा, वा। ओते ताणू होंदूर सुद्धा नाम रेवाळो छ। जरूर। वाळू छ। पुरा गण बणा नाको काशी एक धाम। हा, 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 हा। देख देख गोर ते नवेगे बे मामा। हा, हा। पुरा गण बणा नाको काशी एक धाम। हा। देख देख गोर ते नवेगे बे मामा। हा, हा। दिसा कोनी मूर्ती रात गे। एक काशी धाम छ। हा। पण दूर दूरेती कोर गोर आवछ। वा। पण बापू तार मूर्ती छेनी, हा। से सुनो लागछ, सुनो। लागेछ। फाटार मूर्ती मळ जाय, हा। पण जीवतो देव आपणेन बोलेवाळो मळेवाळो छेनी। वा, वा। करताणी केर छ। रामराया तार मूर्ती देखे। रामराया तार मूर्ती देखे। चालू भजने हमार हरिभक्त पारायण लाडू महाराज, इंदुरे सामती 21 रुपया, आज भजनेन सुरुवात करताणी केर छ। आशिष भ्या, हा। काहीतरी कीर्ती जर किदे, वा। खरोखर नाम रच करताणी केर छ। तारी भाया मन लागीच आस। हा, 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 हा। तारे माई मन धिकाय सेवा दास। वा, वा, वा। कना मळिया मना देखे। बाळवस रामेर तोपर विश्वास। एक वळा जलमेन आजो सेवादास। गंगा तीर्थे मा पगला धोये रे। आणि एक शेवटेर भजन लेला आणि लगे हात येरे नंतर बोलेवाळो कुण छ, ऊ व्यक्ता सुचाय। जवानीरो होरा से जायेवाळो छ रे भडा, जायेवाळो छ। मन क्या तोल घणा कळेवाळो छ। मन क्या तोल घणा कळेवाळो छ। जवानीरो होरा से जायेवाळो छ रे भिया, जायेवाळो छ। ए मन क्या तोल घणा कळेवाळो छ। ए मन क्या तोल घणा कळेवाळो छ। जवानीरो होरा से जायेवाळो छ रे। भिया जायेवाळो छ। ए मन क्या तोल घणा कळेवाळो छ। ए मन क्या तोल घणा कळेवाळो छ। ओहो। चालू भजने आई हुई देणगी रोहिदास रामजी ए बापू सामती 21 रुपया, चालू भजने सुरुवात। मनोहर विष्णु ए बापू सामती 21 रुपया आवछ। ओंकार प्रकाश इंदुरे सामती 21 रुपया आवछ। पिंटू नामदेव इंदुरे सामती 21 रुपया आवछ, चालू भजने सुरुवात। और नंतर काई जी? हॅलो। अनुसयाबाई इंदल, डॉक्टर सुभाष राठोड व राठोड परिवारे सामती से 21-21 रुपया भेट आवछ गुरुपौर्णिमार निमित्तेती। जय सेवालाल, जय सेवालाल करताणी केर छ। जवानीरो होरा से जायेवाळो छ रे भडा। जायेवाळो छ। ए मन क्या तोल घणा कळेवाळो छ। ए मन क्या तोल घणा कळेवाळो छ। जवानीरे माई देव कोनी हरदारो। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। नशा पाणीरे माई से भुलायो। बोला, बोला। जवानीरे माई देव कोनी हरदारो। वा रे ढोलकी। नशा पाणीरे हमार गुरुवर्य संजय महाराज रेवाळ फुलवाडी हेंदुरे सामती 51 रुपया, अमोल भाऊ राठोड हेंदुरे सामती 21 रुपया, अर्जुन रमेश राठोड हेंदुरे सामती 51 रुपया, अनिल राठोड रेवाळ आष्टा ए बापू सामती 51 रुपया। चालू भजनेन सुरुवात करतानी केर छ आशिष भ्या। हा। जवानी रच मनक्यान। वा। जना देव हरदायवाळ छेनी। छेनी, छेनी। देव हरदाय नी। नकामी वेळेरे माई से नशा पाणी किंवा आगाऊ छंद लगाल छ। वा, वा, वा। जसे प्रकारे निकळो छ दन, हावनी, डुबेवाळो छ। शाबास। ओसोज मनक्या, हा, जन्मो छ। वा। उ एक दन जायवाळो, जाय वाळो छ। आणि केर छ। जवानी मा बापेर वात कोनी मानो। ए, हे, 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 हे। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। मानो कोनी जना उठो वाया करा दिनो। वा, वा। जवानी मा बापेर वात कोनी मानो। हा, हा, हा। मानो कोनी जना उठो वाया करा दिनो। बाल बच्चा घरे माई रोवाळ छ रे बडा रोवाळ छ। आज जवान सदेर घरे बाटी खाईनी। हा बा। उ बार बार फरच। जरूर। घरेर काम सदा करेनी। हा रे। बाप जर कोई दी बळद लेजान चरानला, हा, म तार नकामो छेनी। हा। म ओतरा नकामो छेनी, मन काम छ करतानी उ बार चल जायवाळो। हा रे। अन मोबाईलेम देखतो रे जायवाळो छ। पण बापेन झडी पाणीरे माई, वा, बळद चरार काम पडरो छ। हा बा। करतानी केर छ, मानो कोनी जना वाया करा देवाळो। हा बा, हा बा। बाप, हा, दी हातेर चार हात करदच। शाबास। जना वोर पिली पिला घरे माई रोच। हा बा। जना तावडो कळच, तावडो। कळच। दनेती दन बापू ढळते र जाय। ए, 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 ए। चली जाय वेळ जना देव हरदाय। हा, हा, हा। दनेती दन बापू ढळते र जाय। वा, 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 वा। चली जाय वेळ जना देव हरदाय। हा। वेळे पर देव काम करेवाळो छ रे बडा। करेवाळो छ। ए मनक्या तोरा कला करेवाळो छ। ए मनक्या तोरा कला करेवाळो छ। हो, चालू भजनेप हमार संतोष राठोड, ए भाऊ सामती 21 रुपया, हेमराज राठोड, ई काई छ? आष्टा। रेवाळ आष्टा, हेंदुरे सामती 21 रुपया, आकाश महाराज फुलवाडी, हेंदुरे सामती 21, अरविंद बाबूसिंग राठोड, ए भाई सामती 21 रुपया। चालू भजनेन सुरुवात। शंकर हरी चव्हाण, रेवाळ झुली, ए बापू सामती सुद्धा 21 रुपया आवच। बाबूलाल जाधव, रेवाळ आष्टा, हेंदुरे सामती 21 रुपया। चालू भजनेन सुरुवात करतानी केर छ। हा। दनेती दन ढळ जायवाळ छ। वा, वा, वा। जसे प्रकारे जवानी छ। हा बा। जवानीर बाद में बुढ़ापो। हा बा। जवानीर माई तू पहाड़ खोद नाकीस। वा। पण बुढ़ापे मा, हा, आतेती वोत उठन सुद्धा जाणो वेवाळो छेनी। छेनी, छेनी। पच देवेन जर हरद करिया, वा। देव सुद्धा काम करेवाळो छेनी, करेवाळो। छेनी। देवेरो काम असो छ, जसे प्रकारे एकांद किराणा दकान छ। वा। ओ दकानेर माई जर आपण नेहमी माल लेव करिया असेल, हा, तो वर दकानदारेन आपण वळख रिय। शाबास। एकांदन जर आपण वधारी सधारी मांग्या, हा, तो उ दकानदार जरूर दच। हावनी। ओसेच प्रकारे देवेर सुद्धा खातो छ। शाबास। देवेती आपण नेहमी संवाद रकाडिया, हा, किंवा वो नेहमी हरद करिया, वा, तो वो आपणेन जरूर पायवाळो पाय। वाळो छ। जर आटोली पाटोली आपण वो भगवानेन धावा करते व्या। वा। अंगी ताप तर देव माय बाप। बाप। अंगाची गेली ताप तर देवाच्या मोठा बाप। मोठा बाप। ओसे प्रकारे देवेती मोठो वेरेचा, आपण वेळेप हरद करेचा, वेळेप हरद आयवाळो छेनी। वा। आणि काम सुद्धा करेवाळो छेनी, करेवाळो। छेनी। जवानीरो होरा से जायवाळो छ रे बडा। जायवाळो छ। ए मनक्या तोरा कला करेवाळो छ। ए मनक्या तोरा कला करेवाळो छ। वोरे सारू मुंडे माई रे दोरे हारी। केरी परमाता चलाव छ रे। प्रेम।